हेलो, मां आहियां मोहसिन कारपेंटर। मां पंहिंजे वर्कशॉप में काठ जूं शयूं ठाहिण जो कमु कंदो आहियां। मुंहिंजे कम लाइ सभ खां अहम शइ सही माप करणु आहे। इन लाइ मां कॾहिं स्केल ऐं कॾहिं मेजरिंग टेप इस्तेमालु कंदो आहियां, जंहिं जा यूनिट्स ऑफ मेजरमेंट मीटर ऐं सेंटीमीटर हूंदा आहिनि। हिते आसानीअ जे लाइ असां मीटर जे लाइ एम जो सिंबल इस्तेमालु कंदा आहियूं ऐं सेंटीमीटर जे लाइ cm जो सिंबल इस्तेमालु कंदा आहियूं। अॼु मां हिकु टेबल यानी मेज़ ठाहे रहियो आहियां ऐं इन जे लाइ मां हिन ॿिनि पीसिस खे जोड़े टेबल यानी मेज़ जो बोर्ड ठाहींदुसि। छा अव्हां ॿिन्ही पीसिस जी ड्रैग एड करे ॿुधाए सघो था त टेबल यानी मेज़ जी ड्रैग केतिरी थींदी? If length of the first piece of wood is 23 centimeter and length of second piece of wood is 27 centimeters, what will be the total length of the two pieces of wood? Add both lengths to find out. इन जे लाइ असां 23 ऐं 27 खे जोड़ कंदासीं। हीअं 3 plus 7 is 10। त 0 खे असां 1s जी प्लेस ते लिखंदासीं ऐं 1 खे असां 10s जी वैल्यू यानी 2 जे मथां कैरी फॉरवर्ड कंदासीं। नाउ 2 plus 2 is 4 ऐं कैरी फॉरवर्ड कयल 1 एड कयो त थियो 5। त हिन काठ जे पीस जी टोटल ड्रैग थी 50 सेंटीमीटर्स। ही मुंहिंजी टेबल यानी मेज़ जो मथियों हिस्सो ठाहिण में कमु ईंदियूं। हाणे हिन दरवाज़े खे ॾिसो, हिन जी ड्रैग 275 सेंटीमीटर आहे ऐं हिन जे मथां मौजूद हीअ दरी सिर्फ़ 24 सेंटीमीटर्स डिघी आहे। त छा अव्हां ॿुधाए सघो था त डोर फ्रेम जी टोटल ड्रैग केतिरी आहे? डोर लेंथ इज 275 सेंटीमीटर and the length of the top window on door is 24 centimeters. What is the total length of the door frame? जी हा, त जवाब आहे 299 सेंटीमीटर्स। हाणे मुंहिंजो ॿियो असाइनमेंट आहे हिकु वुडन फेंस। गार्डन यानी बाग जे फेंस जी ड्रैग 270 मीटर आहे ऐं मां हिन वक़्त ताईं 167 मीटर्स फेंसिस ठाहे वरिता आहिनि। ॿुधायो हाणे केतिरा फेंस ठाहिण बाक़ी रहिजी विया आहिनि? द लेंथ ऑफ द गार्डन फेंस इज 270 meters. The carpenter made only 167 meters. What is the remaining length of the fence that the carpenter has to make? ज़ीरो मां 7 सब्ट्रैक्ट करण लाइ असां नेक्स्ट डिजिट मां 1 खे बोरो कंदासीं। हाणे 0 10 थी वियो ऐं 10 मां 7 माइनस कया त जवाब आयो 3। 3 खे 1s जी प्लेस वैल्यू ते लिखंदासीं। हाणे 10s ते मौजूद 7 मां 6 बची विया आहिनि। 6 माइनस 6 0 हूंदो आहे। असां हिन खे 10s जी प्लेस वैल्यू ते लिखंदासीं ऐं 2 माइनस 1 1 थींदो आहे त जवाब आयो 103 meter fence. So the carpenter has to make 103 meters of more fence to complete his assignment. अॼु मूं वटि हिकु नओं कमु आयो आहे। मूंखे हिकु बिल्डिंग में वुडन वॉल्स ठाहिणियूं आहिनि। मूं वटि 95 मीटर्स जी वुडन शीट आहे ऐं वुडन वॉल जी ड्रैग 88 मीटर्स आहे। त ॿुधायो मूं वटि केतिरी वुडन शीट्स बचंदी? The carpenter has a wooden sheet with the length of 95 meters.
The wooden wall length is 88 meters. How much wooden sheet will be left with the carpenter? जी हाँ, the carpenter वटि सिर्फ़ 7 मीटर of wooden sheets बचंदी। उम्मीद आहे त अॼु अवां मेजरमेंट जे बारे में घणो कुझु सिखियो हूंदो। हिन सवालनि खे हल करे वधीक प्रैक्टिस कयो। Subtract 104 meters from 250 meters. Add 324 centimeters and 432 centimeters. Subtract 634 centimeters from 786 centimeters. Add 125 meters and 546 meters.